हाँ वीडियो साहब। हाँ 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 हाँ। अरे मुखियाइन गलबड़ी उनका भतीजा के बियाह बा। हाँ हाँ, तो एक सप्ताह में आ जाइए तो हम लेके चल आएम। जौन कागज पत्र बा उनको दस्तखत हो जाई। अरे काहे ला चिंता कइले बनी। अरे जाले रउआ बानी ये ब्लॉक में ताले हमनी के कोनो दिक्कत बा। मुखियाइन बड़ा बड़ाई करेली रउआ। ये वीडियो साहब बड़ा अच्छा आदमी है। हाँ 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 हाँ। और सेवा पानी तो समय समय पर होते रहेला। ठीक कहता नहीं। अच्छा हाँ हाँ हम आ जाए आ जाए आ जाए। मुखियाइन के लेके आ जाए। ठीक बा वीडियो साहब। ओके। रे अजोरिया, रे तने एक गिलास पानी ले बे। खाना पीना बन गइल बा? कभी बन गइल बा। कबे बन गइल बा? हाँ। तो ए हमरा से मुंह जो हतारू हमार जा खा पूरे के ले अब खाई एगो पंचायती में जाए के बा। ठीक बा लेके आओ था। हाँ जा। प्रणाम मुखिया जी। हाँ सुबह पहले हम प्रणाम करनी है। पहले हम प्रणाम करनी है। गाँव खेदू का बात हो? हम प्रणाम करनी है तो पहले उंगरा का आशीर्वाद देनी है महाराज। अरे खुश रही रहो, खुश रही। अरे वो खुश रही महाराज। एक बेर आके प्रणाम करबो। हमारा एक गरज लोग हो। ए तो बताओ ना का गरज बा? बहुत बड़का गरज लोग हो। ए महाराज तो कुर्सी खींचा बैठो है जा बाबू। बैठी। हाँ बैठो खेदू भाई बैठो बैठो। आज कैसन कैसन कबाड़ लोग आ जाता है। ए महाराज आइले तो हम केहू के दुआर पर बैठल नहीं की कुर्सी पर रहुआ कहता है तो हमरा बैठे ना। अब छोट बड़ के अब कोनो अंतर थोड़े बा। सब सरकार बराबर कर दलो। हाँ सब कोई बराबरी में। कहाँ बराबर कोइले बाजी। देखी तो रहुआ के राउर देह के बा हमार देह के बा। अरे देख के नहीं के नो देख के में बराबरी देखे के बा आ काबू के बराबरी देखे के बा। अरे समानता समानता हो गइल बा। काथी में समानता? अरे जाति धर्म सब एक हो गइल अब एकदम। तू बराबरी में हो गइल। कुर्सी पे बैठे में कोनो दिक्कत नहीं है। बोलो रहुआ राउर जात बदल गइल हमारे जात हो गइल। अरे जात अपना जगह पर बा, भेवती अपना जगह पर बा। बोलो ना तार कौन काम से आइल बड़ा। दिमाग मत खपाओ हमार। बहुत बड़का गरज से आइल बनी। हाँ तो बोलो। रहुआ से बोले वाला नहीं है। हाँ बोलो। ये तो मुखिया हम ही नु होई तो हमरे से नु कहब तो तार कोनो बात होई तो ओकर ना मुखियाइन के बोलाई हम मुखियाइन से कहम चाहे भी घरे जाके मुखियाइन से बात मार दे तू नहीं। मुखियाइन हमरा में का अंतर बाहू? वो हमार पत्नी नु होई तो उहे नु उठ रहली। कैसन आदमी भाई? खत्म वाला साफ उठ रहली माल जाल होई। महाराज उठल ना रही ना हमरे घरे उठ के गई रही। हमरे घरे न उठ के गई रही। ए भगवान कैसे के बतियाई। बेहुदा के बेहुदे रह गइल तू जानल कि ना। अच्छा मने हम कहत नहीं उठल ना रही हमरे घरे ना गई रही उठ के। रे तो उठल कहल जाला। आखिर चुनाव में खड़ा भइल रहली तारा घरे वोट मांगे गइल रहली। ए काहे नहीं के फरिया कहत? खड़ा कहाँ रहली चलत तो रहली खड़ा रहली हमरा द्वार पर। अच्छा तू अपन बात बताओ। ना रहुआ से ना बताए हम मुखिया इने से बताए। बताओ ना भाई। ना रहुआ से बतावे वाला नहीं है जाए हम रहुआ से ना बताए। देखिए फोन आइल उठाई। हेलो से बता। अरे आ रहल बानी हम पंचायती में। अरे दुआरे पर तो 2 चार गो लोग आइए जाता। यही में तनी लेट हो गइल बा। तनी 5 मिनट खेपी लोगिन बर्दाश्त करी। आ रहल बानी सीधा पंचायत में आ रहल बानी हम। हाँ भाई पंचायते भवन में हमारा मालूम नहीं खे। हम ही समय दल बानी। ये होशियार बने। अरे 5 मिनट में आ रहल बानी। रखी बात बताओ होशियार। हाँ बोली कोई को देखत मनी फोन पर। महाराज रहुआ के बतावे वाला बात नहीं है नु। मेहरारू के बात बा मेहरारू से बतावल जाई। तो मरद हो के हमरा मेहरारू से तू बतइबा मेहरारू वाला बात का बतियाता रह तू तारा दिमाग सही नहीं है का? रहुआ मेहरारू से हम नहीं बतिया सकत। तू हमरे से बतिया लिए जाके हमरे घरे उठ के गइली वोट मांगली हमरे से बतियली तो ओकरा ना एथी भइला। अब हम बतिया लेम तो दोसर बात हो जाई। तो मेहरारू से हमरा तू बतियइबा
मेहरारू से तू अपना मेहरारू के लेके आवो, हमरा मेहरारू से बतियाई, हमरा कोनो एतराज नहीं है। हम अपना मेहरारू के लेके घूमत फिरी। न तो हमार मेहरारू गाजर और सेतिया का भइल बिया, क्या हमरा मेहरारू से तू जाके बतियाईब। आ जो ना दिन उल्टी पाला झाड़ के घूमत रही, आगू दुआरे दुआरे उठ के वोट मांगत रही, ओ दिन में ना को लाज लागल, आज घर में से निकाले में रुआ लाज लागता। ए तो बुझत का नहीं खो, दिन वोट मांगे गई रहली तारा घरे का घूमत रहली गांव नगर में, तो साथे हम नु रहनी हम आए संगा रउआ रहनी है में उ रहली, रउआ साथे कहां रहनी। ओ अरे एक के साथे नु घूमत रहनी सो। हाँ। बात बताओ ना भाई ते, देख हमरा लेट होता जल्दी की ना। रउआ से हम ना बताएम, जाई रउआ मुखिया इनके बोलाई, हम उहे के बतावे वाला बा, उहो के कान में बताएम हम। अरे मुखिया इन घरे नहीं खी, कहां गइल बड़ी? उनका भतीजा के बियाह बा, गोइल बड़ी 6 तारीख के बियाह बा, वहीं आवे में अभी 1 सप्ताह समय लगी। ए महाराज अभी लोगन कहां रहब, 10 दिन बाद लोगन बा। अरे 6 तारीख के लगन बा, पहले ही गोइल बाड़ी बोला के गोइल बाड़ी नैहर के। का बुझता रह तू मर्द, तू नहीं बतियाओ ना हमरा से यार कौन बात बा। ना वैसे ना बता, ना बती बता जा तब हम चल अगर बाद द्वार पर आएम तो बुझ रखे। ए बुद्धि हैं? कौन आते कौन हमरा हां से झाड़ता नहीं हमरा के, है खेदू के झाड़ता नहीं रउआ हैं। ओ बरस से तू दिमाग हमार चकरैला बाड़ो। कहो ना का बात हो, कहो ना मुखिया नहीं खी, मुखिया जी से ही बात कहो आखिर। हमरा में मेहरारू के बात तो रउआ से कह दी। अरे मुखियाइन के हम पति हैं नु, मुखिया पति हैं कि ना हम कुछो है तो का हो, बलाकुआ में हम ही नु जाके सब देखी ने, सब पर भी हम ही नु करी ने। 8-10 कतवा रउए करेनी। अरे दस्खत करे खातिर जहिया रहेला कागज उगज बिटरा ला लेके हम कहे जाई ने करा ली ने। देखी यार ते दिमाग मत चाट, हमरा लेट हो रहल बा। अब पंचायती के कोई गो तोरा सामने फोन आ गई, का बात बा बोलो ना। क्या हम बताई, क्या बताई अब तू ज्यादा एथी कर बता हमारा प्राइवेसी वाला बात बा, प्राइवेट बात कहो बा। ना, काने में कहो ना हमरा के का कह के चाहत रहे बोलो ना, और सट जाए ने केहू कहेम ना नु, नहीं हम काहे कहे छै। हम मुखिया इने उठा रहली, उनकरे से आई रहनी बतावे। अच्छा तो हमरे से बोलो ना, हमारे जितना मदद होई, जितना काबू होई, जितना सोच पर भी होई तारे में हम छोड़े। बताओ कौन काम होता। लइका कोई महीना पर केंगो होला, लइका कोई ओइसन कोनी ना बतावे रउआ का, ओइसन कोनी तू नहीं अब हमरा से पूछे आवत रहो।